बाप रे बाप बतलावा हो। माने हम आज झाड़ू ना मारनी है अंगना में तो महारानी जी अभी तक सुतले बड़ी। कहता ना हुनिया गुरा तन के बढ़िया काम बात दिन भर खेता में जरूरी रहेला काम कइले। अरे पागल तो घर के काम ना करबू तो का करबू बताओ। देखो तो नहीं देवर जी घर से निकले नहीं कहू माने दिन भर मेहरान के लेके सुतल रहे ना आपके ना बुझला। अरे छोट भाई बा ओकर बात के का तू ओकर बारे में का इतना अच्छा सोचले अब मालूम। छोट नहीं खान ठीक ना सब बिया शादी होगा तो अब कौन छोट बना जी छोट पहले रहना। ओकर उतना बुद्धि नहीं खे। दे दी अपन बुद्धि है ना बुद्धि नहीं ये कहोगा कि तो सहका कर रख देनी मेहरारू अगले मेहरारू के चरावला पर चरे लगन हो। तो का हो गइल बा बोलो का बात बा। अकेला जरूरी रहले काम अगर संग संग दे जते कह देना कि छोट बटे छोड़ दे जाई चाहे ना जाई। अरे तो हम करत नहीं ना कोनो दिक्कत नहीं खे ना। काहे खातिर करतनी माने मोह जानी कि पेट नहीं काहे पे के पेट में इतना बड़का भइल बटे। वो करी अब धीरे धीरे करे जान जी मान लो पहले के उ घूमत फिरे वाला लड़का अब शादी ब्याह हो गइल तो अब समझदारी हो जाई। कहिए समझदारी जे दू गो लड़का फेंक होई से तइए समझदारी होई का। खाली हर बतिया में तू इहे कुछ सोचेले उल्टे दिमाग धारा है। देखी अकेला काम करना तो हमरा निमन ना लागेला संग में ले जाइल करी उनकरा के समझनी ना लागत अटे कि हेते चुकले पोस को होता कह देनी यहाँ पे ना कमा के खियाइनी पढ़ाइनी लिखाइनी उन्हें की मानी है जी मेरा रूला तो कबो ने किए ना माने ले। भाई के ना करबू तो केकरे करबू बताओ बताओ भाई तो भाई न होला। कितना प्यार बाटे भाई के आप खातिर। अरे तो अपन परिवार फैमिली से परिवार से प्यार नहीं तब केकरा से रही दूसरा से प्यार रही। देखी ना मेरा न कैसे अठेले उनकर मेरा नुआ हमरा के देख देख के। ए पागल हो का ई कुल ना सोचे के चाहिए गलत दिमाग में देखो गंदा दिमाग में गंदा सब सोचला पे दिमाग खाली खराब हो जाए। आप सोचिए अच्छा दिमाग हम कह दिन अकेला खेत में नहीं जाके काम करे ले जाके तो संग ले जाके बा। ठीक बाटे खाना वाना बन गइलो। हाँ बनले बना महारानी जी बनात रहली हाला करत रहली हम हेल्प करावे तब लागल कि हमेशा पीड़ करे रहली हमारा पर। तो काहे काहे झगड़ा कर तलू जो अपने में हर बतिया के लेके। झाड़ का ना हो जी हम सवेरे उठ के बर्तन मांजे ना चूल्हे ना पोते के ओकरा। का करबू छोट बिया समझावल करो। बचना भी तो गोदिया में लेके खिलाई आप। अरे अब इहे कुल लगबू छोट मोट बात कहे अब तार शर्म नहीं खेलागत। ठीक बटे हम जाते नहीं आई आई खाना खाए। अच्छा चलो ठीक है बा। का दुनी बार बार बाहरवा का करे जानी यहाँ के हमरा तनको अच्छा ना लागेला ई ना कहनी कि घरे में दिन भर रही पूरा खेत खलियान ते नहीं के देखे के बाटे केहू कुछ कहला कि काम काज नहीं करत काम काज नहीं करत काम काज के साथ दी दूं का इतना हला करतलु हो। आ कहाँ रहनी है जी पूरे नहीं खेत हो तो घूमे तनी तो रहुआ खेतो तो पूरा रहुए के जिम्मे बाटे 20 बीघा खेत रहुआ संभाल लेम। अब का करबो सन काम में बस हम रही के ना पारी देखे गो घूम घाम के नहीं पानी वानी कुछ बान के खेत के काम करत करत रहुआ नौकरी सही से ना को पावत तनी नौकरी छोड़ाई के पड़ल। का करबो नौकरी छोड़ के पड़त इहो कल जरूरी है ना बा। खाना ना खाओ लालो खाना खाओ लेनी जी सुनी ना हमरा के ना देखिए हम दिन भर काम करी ना तो यू काम ना करेलू जब बैठल रही हम यहाँ चूल लिपत रही यू काम बैठ के फोन चलात रही कि तो बतियात रही यहाँ टिसान कर अच्छा बात ना हटे ठीक बन ना अपने भाभी को समझा दी बढ़िया से। अब अपनी में इतना टेंशन मत ला जा इतना टेंशन लेबू तो कैसे घर परिवार चली। टेंशन टेंशन के बात बाटे देखी ना कितना ऐठली हमारे सामने हमको तनको अच्छा ना लगेला जंगा ऐठ के बोले मन हमरा ना आएला का हेंगा ऐठे जाए तो ऐठ के बोला तली तो उ बड़ बाली हमनी के छोट बानी तो हमनी के दब के रहे के चाहिए। काहे कि जी दब के रहले रो काम काज ना करेनी का कि हमर मर्द कहीं कि हम काम काज ना करेन हमर मर्द हम चुपचाप से दब के रही केहू के काहे के दब के रहम जी जितना रो काम करम ना उनकर आदमी ना उतना में कर दिया ना तो एक दिन में पता लगी पहाड़ उठा लेल बाना। ठीक बात तोहरो बतिया समझौता नहीं लेकिन इतना घर खोरे फोरे के ना चाहिए। तो कहाँ घर फोड़त रहनी जी सब कैसे बात करतनी उतना टेंशन मतलब बड़ रहुआ तो हमारे ये बारे में बस सोचता नहीं कि घर फोड़ती है वो जो ना देखे नहीं कि ना हमेशा जरिए सटल लेनी जी आवे नहीं काम पे पैसा सब निकाल ले ली आ जे जरिए सटल ले ली आ देखे नहीं कैसे भैया जी उनकर बात माने नहीं रहुआ एक दिन बात मान लेन तनी हमार। ठीक बा मन ही के ना परी कहतलु त बहन त बाबूजी बातचीत कइली का किंग लड़तनी कि किंग घर फोड़तनी हम। ठीक बा तू सही कहतलु सही कहतनी हां एकदम सही कहतलु। हाँ तो सुनी घर जातनी खेतो ना तो खेतो देखे रहरिया बाटे उन्हें चाना बोल बाटे तनी चानवा उखाड़ ले हमारा मन करता खाए के। ठीक बा चाना लिए हम लेकिन अब हम खेत होते तो घुमल उमल सब बंद कर दे हम अब खेत पर छोड़ा वो गई के जाए दा।
हाँ जी रहो तनी 2-3 महीना तक ले साफ छोड़ दी खेत उत खलियान से ठीक बाटे ना। ई दशा हो गई बाटे बताई खेत देखत देखत रो कोनो काम मत करी। देखते वालों भी खेते घूम के आवत हई कितना गर्मी हो गइल घाम लागल कि दिमाग एकदम चनचना गुल बा। हम हवा डला देता नहीं हवा जाता ना जी। हाँ एकदम बढ़िया हवा आवता। आ देखी दिन भर घर में रही आ बाहर न जाइल जाए तनी नजर लगा देली सन कि होकर आदमी एकरा के हेतना माना तटे हमने के कितना प्यार से बतिया तनी के ऐसन ऐसन रहली सन ना कि ओकल के नजर इतना खराब होला एक घड़ी नजर लग जाए ना तो हमने में झगड़ा हो गया लागे। हम ना चाहनी हमने में झगड़ा हो खो। ठीक बने कुछ आदत सही बले कि बहुत ताना तक तब तू धीरे धीरे तानल कर अब तू कहे जुटिया के हई दुखा तो हई दुखा तू खाना बनाई हम ये खाई रउआ चलता बस एगो राउर मुंह देख के ना उनकरा के कहत रहनी जाए दी हमारे मरद जब खोटा बाटे तो हम का करम दूसरा के लूटा। आगे लोग जानी बड़ो को सोचते नहीं कि तनी के पाछे वाले छोटो के काहे के सोचल हम नहीं कुछ नहीं करल जा। अरे रउआ के नजर ना लगे कहां से आज इतना बुद्धि आ गेल इतना अच्छा बात कहत हनी। अब देखम ना आगे आगे तमाशा पिक्चर में का होताटे। हां अब वही होखबे करे जौन चाहत जो हम जानी तवने होई। हमने के माने बताई जितना दबतनी को उतना हमने के कपार पे चढ़त जातली ई सब अच्छा बात हटे। हां जो दबल दिन तस बड़ बन जाता चढ़ल करिन जे सर पर ई सर पर चढ़ल बढ़िया बात नहीं ना थे ना। अबू बाजा ना बाजी जी देखी ना अब का होताटे। हां बुए हो जवे ना के घर में तवने होई। अच्छा रहो बैठी हम पानी लेके आवतनी इतना घामे में से नहीं है। साला मेहरारू जात भी ऐसन होली सन एगो छोट भाई बा तब ओकरा के बारे में लेके काम नहीं के करत है नहीं के करत। अरे हम काम करत नहीं ना बस घर के खर्चा चल जाता ई कम बा। अभी काम कितना सारा पड़ल बा देखे के बा हमारे। बचवा अरे बाबूजी बैठी बैठी आई बैठी कहाँ गुरुइन बाबूजी खाना उन्हें खैनी। हाँ गइल नि तन टिप्पी के दुआरवा पर बैठल रहनी ह। अरे तो आराम करी बूढ़ भैनी हर और का घुमतनी हमनी के बानी जाना कुछ देखभाल कर ले के। और कुल ठीक बा न एकदम बाबूजी कोनो दिक्कते नहीं खे। छोटा का नहीं खेलो को थो घरवा में होई न भैया बा बेचारा। कहां बाप जी हेजिया बैठल बला का बैठ बाबू बैठो आवा खो जात रहनी हेरु चलत आओ बैठो ना। अब आव तनी खेत तो घूम के घर में आराम करत रहनी है। हमरा ई ना समझ में आवेला का कि बाबूजी दुइये गो पतो हमरा बाली छ दुइये गो न लइका एगो बड़का एगो छोटा का हां औ बराबर जब देखिना तब लड़ते होनी के। ए बाबूजी देखो ऊ मेहरारून के तू फेरा में का रहत ल हमनी के एक बानी जाना वो दूगो बहिने न अपन लगी हसन ओहनी के तनी मनी करत से झगड़ा त करे दो। जब देखत वो हनिए में दरार रहेला उ हनी में दरार बात रहे त बाबूजी जान तला एगो हुई कवन एगो भी आरकेश पुर एगो बिसन बरसा के उ बाली से दू गांव के हमनी के बन जे दोनों भाई त एगो माई के लात के बन जे दू गो लात के बाली तो में टेंशन काहे ना रही हमनी में त टेंशन नहीं खे दोनों भैया सही रहल तू का करी से दोनों। देखिए बचावा तो लोग अपना में दरार मंडल जा मेहरारू दूसरा घर के होली सो। ए बाबूजी तोहरा रहते ई होखबे ना करी जान तोला हमर मेहरुआ ना बड़ी कहत रहे कि छोटका भैया तार काम नहीं करत है नहीं कर अगर हमनी के भैया सही रहे के ना तो मेहरुआ कबो ओहनी के हिम्मते नहीं खे कि कुछ बोल दिया सन ओहनी के तन क्यों गलत कदम कर देल से तो लागत तुरंते मारे ना ना बाबूजी सही ना रही। हाँ ओहनी के हमेशा डांट के रखी हो। मेहरारू कैसन के तारा ऊपर तारा के अपन बस में कली मेहरारू मर्द के बस में मेहरारू करे चाहिए बाबू। ई छोट भाई है तो है हाँ तो हम जानते बनी कम होखो चाहे बेसी कमाओ भाई तो भाई। हाँ लइका नहीं घुमौले वाला एकरा के हाँ। एके मत भूलई हो ना बाबूजी हम कभी छोड़िए नहीं सकत आप लोग के साथ हमारे मेहरारून के फेरा में ज्यादा हम रहबे ना करी ना घर के काम काज देखबे करला हम करी ना। ओहनी के काम बा दरार डाले दे एगो काम करतो नहीं हम जा तनी तनी खेत पर घूमले आई ना तू काहे के टेंशन नहीं बैठो हम है घूमले आई ए जिगे बैठ अबे हम आते बन खेतवे पहले खाना खा कभी ना कनी ए जिगे आवत ना ना हमरा के जाए दो जा हम नात के हरू जाई तो हमर पेट के पानी ना पच घूम। अरे बाबू हन के बटले बन जे तो खेत उत का घूमे ना ना तू लोग बैठल जा आपस में प्रेम से रह जा तनी ओहनियो के समझा के रखियो जा। हाँ, हमनी के एके में बनी जा हमनी के कोनो दिक्कत निकली ओहनी के ना नियत खराब बटे। अरे बाप रे बाप बतलावा हो माने हम आज झाड़ू ना मरनी है अंगना में तो महारानी जी अभी तक सुतले बड़ी हम घर हई आतना दिन से याद किया हम ही काम करब उ लगत कि आइल बड़ी कलेक्टर करे खातिर जका एही में बोल देले तो कहि ना हो के ना कि जाए तो छोट ही का बोलेलू माने छोट है तो 8 बजे 10 बजे सुती हां हम बन तो काम करी इनका नौकरानी है का बतला ना तनी का चिल्लात रहनी जी का चिल्लात रही ना तार नौकरानी है हम
नमस्कार प्रणाम भैया, हम बनी अखिलेश कुमार। हमनी के वीडियो बनाए के खास मकसद यह रहा कि घर परिवार में जौन भी होता, भाई भाई में लड़ाई होता, मेहरारून के बात कभी सुन के ना रहे सही। नमस्कार प्रणाम भैया, हम सपना सिंह। आ देखनी जना हमनी के एगो वीडियो बनैनी जा। वीडियो बनाए खास मकसद ये रहल कि भाई भाई में प्यार, मेहरारू में दरार। तो सही बात बा, ऐसे रियल में होता घर परिवार में, लेकिन ऐसे कब्बो ना करे।